भोजपुरिया समाज के प्रणाम आदाब। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज आ रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। अखंड भारत के परिकल्पना के लेके मुजफ्फरपुर जिला के साहेबगंज थाना के जगदीशपुर गांव निवासी राजा बाबू 7 सितंबर के मां जानकी के जन्मभूमि पुनौरा धाम सीतामढ़ी से 7000 किलोमीटर के पद यात्रा शुरू कैलन। उहाँ से नेपाल के विश्व प्रसिद्ध माता गढ़ी माई गहवा माई के दर्शन करत वीरगंज से चूड़िया माई बाबा पशुपतिनाथ पहुँचलन। उ कहलन कि झरना आ पहाड़ से घिरल पशुपतिनाथ मंदिर के छटा एकदमे मनोरम बा। एह क्रम में हिंदू परिषद नेपाल के पदाधिकारी आ सदस्य द्वारा नेपाल के राष्ट्रीय झंडा आ अंग वस्त्र दे के राजा बाबू के सम्मानित कइल गइल। राजा बाबू पशुपतिनाथ के पूजा आ दर्शन कइला के बाद राजा जनक के नगरी जनकपुर धाम लगावत कुल 41 शक्तिपीठ के दर्शन करत माता वैष्णो के दरबार में हाजिरी दीहन। बॉर्डर पार करके पटना के पटन देवी, कैमूर में मुंडेश्वरी माता, विंध्याचल में विंध्यवासिनी, मध्य प्रदेश के मैहर में शारदा माई के दर्शन के बाद इलाहाबाद होत अयोध्या में श्री राम जन्मभूमि दर्शन के बाद उत्तराखंड के हरिद्वार में मनसा देवी, चंडी देवी, शिव विवाह स्थल त्रियोगी नारायण, पाताल भुवनेश्वरी धारी माता, हिमाचल में नैना देवी, ज्वाला माई, जिंदपूरनी, कांगड़ माता, बड़ी नागिन आ छोटी नागिन माता समेत 41 शक्तिपीठ के दर्शन करे के बाद जम्मू कश्मीर के वैष्णो माता के दर्शन कर यात्रा के समापन करीहन। राजा बाबू के ई यात्रा तीसरा पैदल यात्रा ह। एकरा पहिले उ अपन पहिलका यात्रा 3000 किलोमीटर के दूरी तय करके मुजफ्फरपुर के देवी मंदिर से वैष्णो देवी तक गइल रहस। दूसरका यात्रा 4000 किलोमीटर के कैले रहस, जेकरा में मुजफ्फरपुर के वैष्णो देवी मंदिर से जम्मू कश्मीर के वैष्णो देवी मंदिर तक कैल रहस। हाँ भक्तों, जय माता दी। मैं अभी दक्षिण काली नेपाल में मैं पहुंच चुका हूं, जो कि 26 दिन का यात्रा मेरा कंप्लीट हुआ है। अभी तक मैं 500 प्लस किलोमीटर मैं चल चुका हूं, क्योंकि यहाँ मौसम काफ़ी गड़बड़ के वजह से और रास्ते काफ़ी जगह टूटे हुए थे, जिसकी वजह से आने में बहुत कठिनाई का सामना करना पड़ा। और ये दक्षिण काली का वीडियो मैं आपको दिखा रहा हूँ। यह आप देख सकते हैं दक्षिण काली नेपाल इतना सख्त मना है। रउआ सभे नारायणी न्यूज़ के लाइक करी, सब्सक्राइब करी।